रहली कि छोटा पैक वाली बड़ धमाका बस सब लेके खड़ा करवा दे बस भाई एक बार बस सो ना ताली होनी चाहिए आनंद के एक बार अभी लेकिन हम रहुआ खाते एगो बात कहल चाहम सबके आप कितना देर से एंटरटेन कर रहा था सब जितना भी हमारा भाई लोग जितना भी सपोर्टर लोग हमारे बारे जा रहुआ खाती का कहिए